अरे ओढ़ी के चला हो, ओढ़ी के चला। अरे काला जुगावा में लुगावा ओढ़ी के चला, काला जुगावा में लुगावा ओढ़ी के चला। ओढ़ी के चले के धनिया, ओढ़ी के चले के रनिया, ओढ़ी के चले। अरे ओढ़ी के चले के रनिया, ओढ़ी के चले के रनिया, ओढ़ी के चले। काला जुगावा में लुगावा ओढ़ी के चले, काला जुगावा में लुगावा ओढ़ी के चले। कि कल जुगवा में लुगवा ओढ़ के चले, काहे? लड़का कहता, हस्बैंड कहता रे कैसे कि ए धनिया देखो, अरे दुनिया बदल गेले, जमाना बदल लगे। दुनिया बदल गेले, जमाना बदल लगे। जहिया से सीमया मोबाइल निकल लगे। जहिया से सीमया मोबाइल निकल लगे। सुकेश भैया, लड़का अपना पत्नी के समझावता कि देखो सब कुछ बदल गई, यही से, लेकिन तू मत बदलिह। अरे मोड़ के चले के रनिया, मोड़ के चले के रनिया, मोड़ के चले। अरे मोड़ के चले के रनिया, मोड़ के चले के रनिया, मोड़ के चले। बाजारिया में नजरिया मोड़ के चले, बाजारिया में नजरिया मोड़ के चले, बाजारिया में नजरिया मोड़ के चले। आ इतने ना कि कल जुगवा में लुगवा ओढ़ के चले। एक बात ध्यान देंगे, ये जो माथे पे आंचल रखते हैं ना, इसका भी बड़ा महत्व है। जब तक हमारी बहना लोग, जब तक हमारी बहना लोग, हमारी मैया लोग माथे पे आंचल रखती है, अब माथे पे आंचल रखने से, सिंदूर को ढक के रखने से, आपके जो हस्बैंड हैं, आपके जो स्वामीनाथ, आपके जो यानी पति हैं, उनकी आयु लंबी होती है। इस सिंदूर की आयु लंबी होती है। और जो लोग बिल्कुल ऐसे एकदम उल्टी मार के चले से, तो सोच लो कि ओकरे घर में ज्यादा घटना घटे छे। इसलिए बिल्कुल सिंदूर को ढक के रखना है। और कहना है क्या, घरवा में ससुर भासुर के रखेला जगे। गौआ समाज में भी बचे दे जगे। ई चार चार गो बड़का भैया बा, एने चार चार गो बड़का भैया बा, आ तू माथा पर से आंचरा हटा के चलबो, जीन्स या टूपीस पहन के चलबो, ना ना ई हमरा घरे ना होई। ए हा गौवा समाज में तोय बचे देना लाज के। घरवा में ससुर भसुर के राखे तोय लिहाज के। ए अरे जोड़ के चलेंगे रनिया, जोड़ के चलेंगे रनिया, जोड़ के चले। अरे जोड़ के चलेंगे रनिया, जोड़ के चलेंगे रनिया, जोड़ के चले। भैया हो लइकवा कहत अरे जोड़ के नहीं चलेंगे रनिया, अरे अरे जोड़ के नहीं चलेंगे रनिया, जोड़ के चले। ए अब बालक बेदर्दी से हटावा नहीं, जोड़ के चले। बालक बेदर्दी से